दिन ते हा पितर हूम ला दे देबे कथे, 15 दिन, त तोर घर में जतका कलेश हे ते दूर हो जाही। पितर ला 12 महीना एक ठन मस्त पठेरा होही तुंहर करा तीर में ना, ततकी बड़ कटोरी ले लू, एक ठन गिलास ले लू, अउ डेली एक टाइम कम से कम अपन पितर ला भोजन दुहू। 6 महीना के बाद आके बोलना यही मंदिर में, कभी दिन मोला मिलही त बोलहू, हमर गुरुजी कथे, 6 महीना के बाद तोर घर के स्वभाव चेंज होना शुरू हो जाही। एक टाइम पितर ला भोजन दे कथे, सही टाइम। काबर हमर पुरखा मन हमर गुरु हे, हमर उही ईश्वर हे, हमन नी जानन कोनो, हमन ला लानने वाला कोन हे? हमर पुरखा। हमर पुरखा मन लानिन तब तो हमन हन ना। तो सबसे पहले देवता हमर पितर हरे। अब ते नी पतियाबे, जियत जियत जे सुख नी पाए मरे के बाद। कई झन देखबे नम्मी हे, ये दे काली नम्मी ना, हाँ, त कई झन मछरी लानथे हमर दई खाही कि, हाँ, हमर दई खाही कि मछरी लानथे, जियत जियत में बिचारी सुख सिल नी पाए।